बिलासपुर अच्छा है व्यापम बर। 12वीं पास नहीं कर सकत रहिस हे, व्यापम कर ली है। आते हो ना, देखना, एक आध दिन पकड़ेंगे ना तो उधर ही ले जाएंगे, बनाने बोलेंगे फिर आपको। और नदी का मछली खा कर देखना। बड़ा बड़ा कि छोटा? छोटा छोटा ही लाएंगे, लेकिन एकदम अच्छा लगता है बोलते भाई वो। बारिश वारिश जैसे हो रहा है, बाढ़ वाढ़ रहते थे ना, तो इतना बड़ा बड़ा भी पकड़ते हैं। नहीं, नहीं, नहीं रहता है। हैं? मछली में का? नदी वाली मछली में कांटा। वो का बोलते हो? का कहते रे? छोटी छोटी नहीं कहते रे? अरे नहीं रे। तबेलिया, तबेलिया, तबेलिया कहा दिया। इधर दा। खतरनाक। एमे ला, एमे आओ, एमे, एमे। सारी उम्र हम मर मर के जी लिए, अब तो फिर हमें जीने दो, कवर्धा में देख लेना भाभी, कुछ अच्छा जगह हॉस्पिटल होगा तो। हाँ, देख लेना, ज्वाइन वाइन कर लेना। हमन जाथन नदिया पार देखे। क्योंकि पढ़ाई करते रहो। तो बने रहो, मैं आप मन ला दिखाहूँ कि हमर गांव में नदी में बाढ़ आहे ते कतना पानी हे तेला। पीछे वो बहुत झन व्यक्ति मन आत हावे। टूरा मन हावे, एती टूरा मन हे कथे, हाथे डहन जाबो का? अब्बड़ हे का? अब्बड़ झन नहीं हे, रोगहा मन ना चार पांच झन एती उतरिस ना, तहन हमन एती आ गेन, ओमन हमन ला नहीं देखिन, हमन एती आ गेन। चल, एदे साइड जाबो भले। बकर बकर उही मेर करत हवे। नहीं जान दादा, नहीं जान रे। मारपीट की करत हे, मैं किथे एला भाजी टरो का दी। ये तो चल भाई गे रे, नहीं जान रोगहा मन एक तो देखी नहीं है। एक तो आजकल के ठिकाना ठिकाना नहीं रहा, सही बात है, हाँ। चार पांच आपस में मन झगड़ा हो गया। नहीं, रिस्क नहीं लेते रे बाबा। हाँ भाई, चलो। ए डहान ले भले इसे ना, एक ले देख के इसे घर चल। पहाड़ा साइड चलना नंदू, ए दे। जंगल साइड? हाँ, ए दे, पहाड़ा साइड अपन। खतरनाक। हमन नदी देखे बर जात रहिन संगवारी हो, लेकिन वो साइड लड़का मन बहुत झन हे बोलथे, अउ पियत खात भी हे बोलथे, त हमन वापस हो गए हन। चरोटा भाजी ला आजकल। तो फिर हमन वापस जात हन ए साइड घूमे बर, अउ ए साइड थोड़ा तालाब वालाब हे वो साइड। कति ल जाबो या? कीचड़, कीचड़, कीचड़। पूरा कीचड़, कीचड़ हावे एती। ए साइड जात हन, साइड नदी हे ओती।